साईं जा सागर सलामत जो ख़ूबसूरत नसरी नज़म। कॾहिं जाग जूं अखियूं फलोरे ॾिस, जाग जूं अखियूं रातिनि खे दर्द जो नुंहुं छो ॿुधाए रहियूं आहिनि। पनागीर जो घर कंहिं साड़ियो उहा कंहिंखे बि सुध न आहे पइजी सघी। रोलाक क़दमनि जूं लथल कड़ियुनि ते केरु मरम रखंदो। इश्क जी उस में जलंदड़ जोभनि जा गुल कीअं सड़िया ऐं तुंहिंजी यादि जे ॾीए वेझो केतिरियूं सदियूं ज़ाया थियूं। उन सभई वायुमंडल खां परे रहंदड़ ज़िंदगियुनि जा ज़ाविया बि कहिड़ा हूंदा जिन सां गॾु तूं बि शामिल थी लॻे। बरंदड़ शामनि खे भाकुरनि में भरणु एतिरो आसान बि न आहे हूंदो जेतिरो तूं पंहिंजे घर जे साम्हूं वारी खिड़कीअ जे वेझो वेही चांहि जे चस्कनि सां ईंदड़ ॾींहं जे अखियुनि खां इहो पुछी मुस्कुराईंदी हुजे त ईंदड़ ॾींहं ते कहिड़े शिकार जो नसीब हथ में कजे ऐं कीअं उन जी जीवन कथा जा कोरा पना दर्द जी तासीर सां उणजनि। तूं नथी ॼाणे त ख़्वाबनि जूं ताबीरूं जाग जो दर्द आहिनि, जिन ख़्वाबनि खे ॾिसण खां पोइ अखियूं पंहिंजूं समूरियूं मुर्कूं मारे उमिरि जे आख़िरी पंध ताईं जाग जो सफ़र कंदियूं आहिनि। तूं त सिर्फ़ु मग़रूरियत ऐं अना जी पनाह में पली आहीं ऐं सिर्फ़ु ज़िंदगियूं उजाड़ण सिखी आहीं। कॾहिं जाग जूं अखियूं फलोरे ॾिस त केतिरनि ख़्वाबनि जूं क़बरूं विरानी जे वर चढ़ियल आहिनि, जंहिंमें हिकु क़बर तुंहिंजे ऐं मुंहिंजी शादीअ लाइ सांभियल कपिड़नि जे जोड़े जी बि आहे।